प्यारे भाइयो, चराचर में वास करेवाळ चैतन्य शक्ति पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र आदि प्रदेशेती आए हुए सेवालाल महाराज, परम पूज्य भक्तजन, माता और बहनों, संत महात्मा आपणेन केगे, राम नामाचे पवाडे, अखंड ज्याचे वाचे पडे, धन्य तो संसारो, राम नाम उच्चारी, राम नाम उच्चारी। एर मतलब काई? आपणे संसार सागरे माईती उरवियो वेळ। ई आपण सेवालाल महाराज नामेम घाला। आणि का घाला? सेवालाल महाराज ई आदि देवतारो देव छ। 29 प्रांतेम रेवाळ बंजारा समाजेरो जगत गुरु छ, जगत गुरु छ। करन लारे संत महात्मा केगे, ये भूमि पर मरन चले गे बडे बडे सरदार रे, सेवा भायाती मन मोटो दिसेनी परत नी रे पार रे। समुद्र पर मलाल छेनी, गोरमाटीन सेवालाल महाराज शिवाय दुसरो देव छेनी। कारण ओ सेवादास महाराजेर नाम आपणेन गायर छ। आंगेरो भाग नंबर 2, भाग नंबर 2एर माई सेवालाल महाराज येरो महान भक्त, महान तपस्वी रामराव बाबा ये जन्मलडी सादर कीदे। वोरे साथोसाथ वोज भागेर माई, भाग नंबर 2मा सती सामकी माता 6 मिनारो लवारी रे लाताणी, दूध काढताणी सेवा भायान कसे तराती कोरो भोजन बणान भोग लगाई ई सादर कीदे। सज्जनो, अब आपण ई करे सके सेवालाल, सेवालाल केरे छा। पण सेवालाल जन्म कुण दिदो? सेवालाले ठिकाणो कत? कसे तराती मर्यामा वोन भीमा नायकेन परसन वेताणी सेवा भायार जन्म दिय, ई म तमारे समोर सादर करू छूं। तो आप गड़बड़ न करता, बड़े प्रेम के साथ सांभळेर कोशिश करो। काई बात छे? हार अर्पण करू छूं महाराज। हाँ। प्यारे भाइयो, ए सेवालाल महाराजेर जन्मलडी रे ऊपर हमारो शिष्य सेवालाल महाराज की जय। खीरुदास महाराज राठोड ओर सामती 101 रुपया आणि एक प्रेम पुष्पहार सप्रेम भेट दे माहिती, धन्यवाद। सेवालाल महाराज की जय। पेले पाने पर नाम तारो। सेवालाल देव गुरु रो कारण गोर। कारण गोर चरण। पेले पाने पर नाम तारो। सेवालाल रे देव गुरु रो कारण। कारण गुरु। का ढाके आवछ? सब तीरथ बार बार, गंगा सागर एक बार। जसो लारे संत महात्मा केगे जूं। 29 प्रांत रेवाळो गोरमाटी। ओने सेती मान मोटो जर दर्शन लेरो भाग आपणे समाज माईती पड़ो गयो। कहा के लारे जुने भंजन के मेहनत लोग। काई केगे बाबू? चार धाम समरूप नरपुर पोरिया गडे रे माहे। कारण वो सेवादासे चरणेम ढाटे आणू लागत, ढाटे आणू लागत। पेले पाने पर नाम तारो। सेवालाल रे देव गुरु रो कारण। कारण गुरु चरण। रिद्धि सिद्धि रो मालक तुई। किदो बेपार मलक रमाई कारण। सारी देशेर माई व्यापार कीधो, ओतराज कोनी। हाव। नरेन नारी बणायो। बणायो। सुरखनेर भम्या। माथो तोड़ो बापू। हैदराबादेर माई 9 मण। जेर बचायो। मोगल राजा पर फंदो। नाख दिनो। जुरीर। नाव लोट दिनो बापू। मुये मर्दान। तू तो किदो। चार धाम छ काशी प्रयाग। ओरारे माई पांडुरंग कारण। कारण बोलो चरणे। अन चार धाम छ काशी प्रयाग। ओरारे माई पांडुरंग कारण। कारण ओ सेवादास महाराजेर नाम गाणू लागत। चार धाम समरूप पंढरपूर। सांभळेवाळा भिया, बोलेवाळा भिया, अबे ताणी तमारे समोर सेवालाल महाराजेन नमन करताणी गण गायो। वो शेवटेर चरणेम काई को? काई को बापू? राजूदास रे कवीरो कथन। गोरमाटीर काढो जतन कारण। कारण अन राजूदास रे कवीरो कथन। गोरमाटीर काढो जतन कारण। कारण गोर। असे तरार विनंती करताणी सेवालाल महाराजेर जन्म लढीन म सुरुवात कररो छूं, सुरुवात। कररो छूं। काई भगवान मारो करम लखगो, बेटा सारू रे भीमा तपेन बेसगो। काई भगवान मारो करम लखगो, बेटा सारू रे। काई भगवान मारो करम लखगो, बेटा सारू रे भीमा। काई भगवान मारो करम लखगो, बेटा सारू रे। रामजी नायकेरो भीमा बेटा। रेवासी गड मंगरुळ सरती कोटा। किशोरगडेती भीमा वाया करन आवगो। काई भगवान मारो करम लखगो। रामजी नायकेरो भीमा बेटा। अरे रेवासी गड मंगरुळ सरती कोटा। चित्तौड़गडेती भीमा वाया करन आवगो। काई भगवान मारो करम लखगो। प्यारे भाइयो, गड मंगरुळ रेवाड़ो रामजी नायक, वोरो बेटा भीमा नायक। वा रे वा। रामजी नायकेर तीन बेटा, भीमा, खेमा नी हमू, भीमा, खेमा नी हमू। वो तीन बेटा माईती मोटो बेटा सुज्ञान वेगो भीमा नायक। वोरो वाया जयराम जाधवेर कन्या कुमारी चित्तौड़गडेर महासती, महाभाग्यवान माता धर्मणी, वोती वाया करन लियायो। वाया करन लेर बाद 12 वर्ष वेगे रे वायान, पेट पुत्र छेनी। संतान। जना भीमा नायक कपाळ ठोकन कछ, हे भगवान, हे भगवान, काई भगवान मारो करम लखगो। काई भगवान मारो करम। वेगे वायेन। पेट पुत्र छेनी संतान जना भीमान आय काई कच। बोलेवाळा भिया, सांभळेवाळा भिया, बोलेवाळा भिया, सांभळेवाळा भिया, गडबड मत कर। जना भीमान आय काई कच। चाली उमर ढळती विचार आवगो भीमा तारू रे। काई भगवान मारो करम लगा। पस्ताय लागो भीमा नायक, ई संसार, ई घरदार, ई गावडी, भेसी, ढोर, ये कडेला जो वासळी बांधन रेते ते जना लाखा बण जावा केते ते लाखेती रुपया। ई कोई कामेर छेनी, कोई कामेर छेनी। काई ढंगेरो छेनी संसार। अन तप मांडेरो किदो विचार। कवी राजूदास शिवडी माई गीत बोलागो। काई भगवान मारो धर्म लगा। काई ढंगेरो छेनी संसार। तप मांडेरो किदो विचार। राजूदास शिवडी माई गीत बोलागो। अन रे, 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 रे। विचार करे लागो भीमा नायक, तपेन बेसगो। तपेन बेसगो जना। हमार जो भीमा नायकेर अस्तुरी, भीमा नायकेर अस्तुरी। ओरो नाम माता धर्मणी, ओरो नाम माता धर्मणी। जाधवेर बेटी, जाधवेर बेटी। अरे जाधवे करती वाया करेला, जाधवेर बेटी। हा, हा। राठोडे घरे दे दिने वो। राठोडेर बोडी, राठोडे बोडी।